कोनो हीरोइन के मायके पहुंचल बाड़े, कुछ दिन रह के मन लगा के आ जब हीरो अपना गांव के लौट जाता रे तो हीरोइन कहली काहे जिया दुखला हर काहे जिया दुखला चल दिहना मोहे विसार के अरे तयतन बता दवा हे दुल्हा गंगा पार के डरा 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 आज के महफिल के शोभा बढ़ावे खातिर दूर दूर से चल के आई तमाम अभिभावक सबके नतमस्तक प्रणाम है। गायक कलाकार और समाज की ओर से आ जाए माँ अरे तबेरा वाली मैया बच्चा का मोरा बहुत बहुत पुरस्कार नाम बताना थी नामे हो गुप्ते में इतना पैसा दे दिया कार से कपड़ा कैसे खिंचाई चाची तो भाग गलो चाची के बेटियों भाग गए। हाँ चतुरी बाबा अच्छा अच्छा गौरिया के चतुरी बाबा हाँ कहनिया के कोनो पहचाने ले चेहरा होवे वहां के गुस्से में नाम ना बताओ नहीं कि तू हमरा के जानते नहीं कि तो तू कलाकारे हो अपना से नाम बतावे जाई हो माफ करब चतुरी बाबा हम तनी सा मिस्टेक भटक गई नहीं है जा प्रदुमन जी आज दुगोला गावे खातिर आई बारे तो दुगोला में मजा आई असही शांति बनौले रही अभी तो शुरुआत बा थोड़ी फुर्सत मेरी जान बाहों को दीजिए आज की रात मजा प्रोग्राम का आंखों से लीजिए तो देखिए मतरो मृदुल दुगोला में का होला लाठी चलेला भाला चलेला ना खाली छुरी चलेला ये कुल ना होला वो हाफ मॉडल में आ जाएगी
ए जा गीत संगीत के मार होला होला बात के जवाब बात से हां तो देखिए लाठी भाला के मार कोनो बेसी विशेष थोड़े असर करेला ना दो चार लाठी लागल बा तो एगो दर्द के गोली खा ले हां ठीक हो जाई हां यानी वो फुटियो फाट गइल बा तो टाका पड़ी दो चार गो तनी सा दाग रही फिर कुछ दिन बाद भर जाई हां बाकी सब के मार ऐसन हो हां कि केहू बोल के अगर हुआ के निकल गइल बा हां केहू ताना दे देले बा हां तो जब तक वक्त और हालात के साथ होकर बदला ना लिया जाए हां तब तक हमें बेधते या छेदते रहे तो शब्द से बड़ा कोनो मार ना हो ना बोलिए तो का से का करा देवे हां द्रौपदी नु कह देले रहली कि आनहर के बेटा ना आनहर तो भक्षोनहर जरूर हो जाए अब यही बतिया के आन लाग गल दुर्योधन के तो कलश के एकर बदला ली आई आ ऐसे ना ली आई आनहर के बेटा आनहर कहले बिया हां तो ए आनहर के बेटा के करनामा देखी कि एकरा के नंगा करके अपना जंघा पर बैठाई मासिक धर्म में होते हुए भी द्रौपदी के खींच के अब मर्दन के सभा में ले जाके पेश कइल गई तो सब के कही गो होला ऐसे भैया मुंह से निकलल बोली बंदूक से निकलल गोली केहू माई के लाल वापस नहीं खे कर सकल इससे बोले के पहले जरूर सोच लेवे के चाहिए कि जौन बोलत तानी एकर प्रतिक्रिया आगे चल के का निकल सही बात बा गलती नहीं किनु कह ना ना नो ना ए जे भाव हो का अरे किस सेवा में ई का हो ये अभी जौन चक्रधार टाइप के लागल है एकर नाम मुर्गी हां मुर्गी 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 यही मुर्गी के हां आज से 20-25 वर्ष पहले गायत्री बाबा जी पुराना जमाना के सुनैया रह चुकल होई हां गुलाब शर्मा के गायत्री बाबा के हां तो उ लोग देखले होई हां जब कौनो ब्यास लोग नाचत ना रहे हां वो बेरा गायत्री बाबा हां फील्ड में बहरी निकल के लगले हल्का हल्का नाच देखावे हां कैसे कैसे बाकी उ नाचत रहलन तो फट एगो अलगे रहे हाँ क्वालिटी अलगे रहे हाँ कैसे उनकर कमर नहीं ना देह नहीं ना कुर्ता के कोर हिला दे हां बुझाए जे हाँ मैं समियाना हिलता ओ गायत्री बाबा हां कैसे ऐसे 3 गो ठोकर लगला हां धा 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 बस ए जे कलाकारी देखब कुर्ता के कोर पर गौर करो हमरा कोर पर गौर करो 3 गो ठोकर कर अरे किस सेवा में यो गायत्री बात हम नाचे तो चुप बनी ना खाली कुर्तावा हिलत बाकी यही में बुझात है कि आहा कतरा मजा बा आई में मेहनत तो नहीं की ना पूरा हेतर हेतर करे में तो भार पड़ता ना लेकिन हेतर करे में कोनो मेहनत नहीं ना तो देखी खाली मेहनत से सफलता मिली हां तो एगो गधा ले बेसी केहू मेहनत ना करे ना बाकी साजी खानी सुखले भूसवा ओकर आगे में दे दिया लफाकत रहेला बेसी मेहनत करे खातिर मनरेगा में जौन किसान खटत रहे दिन भर रोड करिया कुदारी चलावत रहे घामे में पसने पसने असाजी खानी 450 दिहाड़ी लेके अपन बाल बच्चा पोसत है तो वो मेहनत करत है सिर्फ और सिर्फ मेहनत तो सिर्फ मेहनत से सफलता नहीं मिलती है नहीं। सफलता पाने के लिए मेहनत के साथ सोचना और चिंतन करना भी बहुत आवश्यक है कि हम जिस राह में मेहनत कर रहे हैं जिस फील्ड के लिए जिस मंजिल के लिए मेहनत कर रहे हैं मेरा टारगेट क्या है मुझे फल कौन सा चाहिए एक लक्ष्य होना चाहिए ये जे तनी सा दिमाग लगा के मेहनत करता तो नाम के पहले इंजीनियर लग जाता नाम के पहले डॉक्टर लग जाता का है तो डॉक्टर साहब एगो ऑपरेशन पहले 60-65 हजार रुपया फीस ले लेबे का है तो इंजीनियर साहब एगो घर के नक्शा काट देले बने धर के 35,000 घोप देले 35,000 मेहनत तो कम बा कंप्यूटर पर एसी में बैठल बने देखी
आ पेमेंट कितना तो देख मेहनत के साथ दिमाग लगैबो तो सफलता बहुत अच्छा मिली आ भार भी कम पड़ी गलती ना नो ना तो ये गायत्री बाबा के कोट इस शिक्षा देता कि प्रदुमन जी अबो से लाज होके तो तने लोंडा गिरी को कम हो गया अरे कि दुनिया के ये हो ई ना मिली अम्माजा तारा हाथ में से कम ना हो। ना चल बनली हो गेल अरे कि दुनिया के मारल बानी हर शरीर के माई लोरे हमर पूछ देना लोरे हमर पूछ देना अच्छा रात के खून से हाथ हृदय विशाल सुमीरे तनी पानी ले आ दे प्रदुमन जी के दल भूजा खातर अध्यक्ष आज के एक कमेटी के जे भी मेंबर्स लोग बा सबके तहे दिल से धन्यवाद जे कि रवा सब कार्यक्रम के शोभा बढ़ाने सफल बनौने और अभी तक पूर्ण रूप से सफल रहल अजीसन नजराना देखे के मिलता हमरा लागत कि जब कार्यक्रम के अंतिम पड़ाव हुई तो संपूर्ण रूप से ये कार्यक्रम सफल हुई हृदय विशाल सुमीरे पानिया भरोसन राज के अरे तबीरा वाली मैया बच्चा तो मोरा Thank you.